जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं ह आप मन के संग म गंगोत्री। तो चला समाचार मन ल देखबो विस्तार ले। लगातार सुर्खी म बने रहइया जनपद पंचायत खैरागढ़ म फेर एक नवा मुद्दा ल लेके खींचतान चलत हे। गौर खनिज ले मिले 57 लाख रुपया के राशि ल अलग-अलग जनपद सदस्य के क्षेत्र म बांटना हे, जेकर बर नियम बने हे के खनन क्षेत्र ले 7 किलोमीटर के अंतर्गत अवइया जनपद सदस्य के क्षेत्र मन म ये राशि ल आवंटित करना होही। नियम अनुसार छह जनपद पंचायत सदस्य मन के क्षेत्र बर 9,50,000 रुपया देना चाही। फेर शुक्रवार के होय बैठक के बाद जनपद सदस्य अरुणा सिंह न्यूज़ 36 ले चर्चा करत कहिस, जनपद उपाध्यक्ष द्वारा गौर खनिज के राशि आवंटन म अपन मनमानी करे जावत हे। नियम अनुसार मिलने वाला रुपया के जगह मात्र 4 लाख रुपया देहे के बात होवत हे। जी, गौंड खनिज में 57 लाख आए हे, है ना, वो बराबर नहीं विभाजित किया जाए छह पंचायत में। पूरा राशि 57 लाख आए गौंड खनिज में, है ना। ओमा कोई ला 3 लाख देत हे, कोई 4 लाख देत हवे और कोई ला 5 लाख दे हे। नियम अनुसार कतका मिलना चाहिए? नियम अनुसार तो 9 लाख हे। 9 लाख मिलना चाहिए। 9 लाख मिलना चाहिए। अच्छा, लेकिन आवंटित कतका करे जात हे? 3 लाख, 4 लाख करे जात हे। अच्छा, तो एमे अधिक एमा हम संतुष्ट नहीं हन। तो का मांग हे आपके, का चाहत हो? कम से कम 6-6 लाख दे दे हमला। आथे। एमा अधिकारी मन के कोई वो नहीं है। तो एक सिर्फ उपाध्यक्ष ह मनमानी करत हे। सभापति चाहे जन हे, सब कोई ला ना आवेदन दे रहे हो कि वहाँ बोलो एकर बारे में करके कि सब ला संतुष्ट करे, सब ला बराबर मिले। तो वहाँ बस यही बात होइस कि सब ला 3 लाख, 4 लाख, जैसे जैसे पाँच छह जन हे, ओला देना है।